भाई लोग, आज के वीडियो बा एगो बहुत ही ब्रांड वीडियो बा। बता देहल चाहता नहीं तो से कि धनंजय धड़कन के एग्रीमेंट खत्म भइला से भी अपन कब्जा कर रहल बा धनंजय धड़कन के ऊपर, शोषण दिखा रहल बा धनंजय धड़कन के ऊपर। तो हम बता देहल चाहता नहीं आरसीएम म्यूजिक के मालिक राकेश कुमार माधर चौथ से कि आरसीएम म्यूजिक के मालिक जो राकेश कुमार बा हरामी साला बतावल चाहता नहीं उ धनंजय धड़कन के ऊपर शोषण कर रहल बा। एग्रीमेंट में तो साला धनंजय धड़कन के तू एकरा पहले बतैले रहले जौन विवाद भई रहे सौरभ ऐश्वर्या टोनी और धनंजय धड़कन के ऊपर, जेमे साला राकेश कुमार तू धनंजय धड़कन के ऑफिशियल बा से तू 16 मिनट लाइव आए रहे बतैले रहे कि साला 3 साल के एग्रीमेंट बा जौन की 2 जून के समाप्त हो गल बा। तो साला कथी के स्ट्राइक मरबे धनंजय धड़कन के गाना के ऊपर है। बड़का कंपनी मालिक बनता रे एगो जा बात जान ले। तो हम जानता नहीं वीडियो तू देखबे धनंजय धड़कन के फैंस फॉलोअर्स शेयर करके वीडियो तोरा पास पहुंचा दी। बतावल चाहता नहीं रे आरसीएम म्यूजिक के मालिक साला राकेश कुमार तोरा के कि अगर मोतिहारी जिला के सिंगर जौना दिन गावल छोड़ दी तो नहीं तोरा कंपनी से मिट्ठू मार्शल, अवधेश प्रेमी, शशिलाल यादव, धनंजय धड़कन के चलते तोर बहन जो कंपनी चलेला आरसीएम म्यूजिक। शशि भैया तो छोड़ देले, धनंजय धड़कन, मिट्ठू मार्शल, अवधेश प्रेमी अगर ई गावल जइया से छोड़ दियन स ना जइया से साला तोर कंपनी बंद हो जाई, याद रख ली। बड़का 5 मिलियन 7 मिलियन लेके बैठल बाड़े तू अपना दम पर ना रे, सिंगर के दम पर। आ तू धनंजय धड़कन के एकरा पहले सता ले ले, अगर अब सतावल चालू करबे नु तो तोर माई बहिन रो जाके करे। अब बतावल चाहता नहीं कि समझ जो जितना दिन एग्रीमेंट रहे तू उतना दिन गवैले, उतना दिन धनंजय धड़कन आके तोर गाना के गईले पूरा कइले, दूसरा कंपनी से ना गईले। अगर गाना तोरा कंपनी से अब धनंजय धड़कन के रिलीज होई तो हमनी गाना ना सुनम सब। और बता देल चाहता नहीं कि तोर गाना अब कोनो भी धनंजय धड़कन के फैंस फॉलोअर्स बाटे न तोरा कंपनी के गाना ना सुनी है सब। धनंजय धड़कन के जितना भी भाई बाड़न सब हमार फैंस फॉलोअर्स जौन की धनंजय धड़कन के वो आरसीएम म्यूजिक के गाना ना सुनिए से। आज भी जाके देख धनंजय धड़कन के फेसबुक के पोस्ट पर धनंजय धड़कन रोवत तारे आके पोस्ट के माध्यम से। तू साला SRK म्यूजिक से धनंजय धड़कन ये गाना रिलीज नहीं के होके दे साला दम बाबा तब रोक के दिखाओ, माई बहन रोज तोरा के लाइव में करे। अब तू साला आरसीएम म्यूजिक के मालिक राकेश कुमार तू मान जो पहल के बात हमार कहे के बाद उ तो धनंजय धड़कन के जितना दिन तू साला बाउंड में रखल है 3 साल के एग्रीमेंट रहे साला 2 जून के समाप्त हो गल तू साला एनओसी साला दे देले। फिर का तोर माइंड में आ गए बहनचोद की गाना रिलीज नहीं घस करत नहीं के होके दे तू दूसरा कंपनी से रे साला। लड़का के एगो धनंजय धड़कन के सिंपल छोट परिवार के घर के लड़का के बहनचोद तू कितना सतैबे रे, कम से कम जिए दे। वही लड़का के जिंदगी बा, वही लड़का के साला अपन घर दुआर बा, फैमिली बा, परिवार बा, साला चलावे के मौका दे, आगे बढ़े के मौका दे। तू साला कितना दिन तक तू साला पैसा ना देबे सिंगर के साला गाना गवेबे रे। हम कहल चाहता नहीं कि अगर दिमाग हो नहीं दिल से तू साला सोच कि वो लड़का के बर्बाद कर मत। इतना बढ़िया धनंजय धड़कन साला गाना गावे लो आ तब बहनचो तू आरसीएम म्यूजिक के मालिक साला राकेश कुमार तू वो लड़का के गाना दूसरा कंपनी से रिलीज ना होके देबे एग्रीमेंट टूटला के बावजूद भी। तो हम कहल चाहे राकेश कुमार के भाई तू सुधर जो, दिमाग अब सठिया गल बा। रोज साला आके तोरे के गरिया जब तक धनंजय धड़कन के तू साला शोषण करबे धनंजय धड़कन के ऊपर। तो हम कहल चाहे कि जितना ही भाई वीडियो के देखत रहे अगर भाई के धनंजय धड़कन के फैंस अगर दिल से मानत हो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर के राकेश कुमार के साला के लगे पहुंच जाए। राकेश कुमार तोरा के चेतावनी देता नहीं कि तू सुधर जो। अगर एक बाद अगर धनंजय धड़कन के ऊपर शोषण करता रहे तो रोज आके माई बहिन करे साला जथी कर ले तू। हम कहल चाहे कि आरसीएम म्यूजिक के माध्यम से धनंजय भाई तू गाना मत गावा। इस साला जौन आरसीएम म्यूजिक के मालिक भाई साला बहुत एक मन मोटा गल बहन के फिल्म साला रिलीज नहीं करे दे। धनंजय धड़कन के जौन भी दूसरा कंपनी से गाना नहीं के गावे दी। तो भाई लोग वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर लो, पहुंचा दो लगन साले आरसीएम म्यूजिक के मालिक राकेश कुमार के लगे। भोजपुरी की खबरें जानने के लिए सब्सक्राइब कर लीजिए VS रिकॉर्ड भोजपुरी न्यूज को।